अस्सलाम वालेकुम। अज ना इत्थे कैनेडा दे विच स्नो दा तूफान चलदा पिया आलमोस्ट तकरीबन सुबह दा ही। ते हुण असीं स्टोर बंद करके निकले हाँ ते सारे स्टोर दे सामने ना सारा दिन नहीं बाहर निकले। ते ए देखो की बनदा पिया। मेरे दोस्त की गड्डी है, फ्रंट दरवाज़ा ना बर्फ़ जम के बिल्कुल लॉक हो गया है ते उन्हें अनलॉक की है, लेकिन वो बर्फ़ की वजह नाल दरवाज़ा नहीं खुला। हुण बैक दरवाजे दे रस्ते अंदर वड़िया ते ए वेखो की बनया दा ए वेखो जिस तरह पाकिस्तान नहीं बर्फ़ ओ मिट्टी ते हवा चलती बिल्कुल उस तरह ही है सारा कुछ। हालां बिल्कुल नाल नाल है ना बर्फ़ साफ करते ने पे, लेकिन फिर भी है देखो की बनता पे देखो। और माइनस दे विच टैंपरेचर चल